तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया ब्लॉग में। तो आज सुबह सुबह से मैं बनात हूँ संगवारी हो बघारे भात, जो कि ए दे चूल्हा में बैठ के आगी ल बारत हे संगवारी हो, आगी नहीं बरत हे। अउ पानी गिरतेच हे संगवारी हो लगातार। हमर दाई ओती गोबर कचरा करे जात हे, जो कि गोबर ला फेंके जात संगवारी हो। ओती घुरवा साइड, ओती घुरवा हे पीछे मा बाथरूम के। अउ मैं बनात हों ए दे, अउ आगी नहीं बरत संगवारी हो। अउ मैं हा एती प्याज पताल वताल काट डारे हाँ ए दे। अब फूकत हे संगवारी हो, ढंग से बरत नहीं है। अब एती पीछे में खड़े हे मोर दीदी, जो कि मोर ले बड़े 3 साल के, 2-3 साल के संगवारी हो। अउ ए पढ़े अढ़े नहीं संगवारी हो, घर में रहिथे, एकर पढ़ाई छूट गे, 8वीं के बाद ए हा नहीं पढ़े। अउ ए दे हमर जात हे दाई। दाई कुछ बोलबे? जय जोहार संगवारी हो कहि ना। सुंदर संगवारी हो, जय जोहार कहिस हमर दाई हा। जो कि तुमन बघारे भात में चना डालत देखे हो, नहीं देखे हो संगवारी हो, मैं रांधत हों चना डाल के स्पेशल, जो कि मोर आय नहीं ओतेक खास तो, लेकिन अलवा जलवा बनात हों संगवारी हो। अब मैं चम्मच तो लायच नहीं, अब चम्मच लाय ल जाहाँ संगवारी हो। ए हरे संगवारी हो किचन कुरिया, जो कि बहुत सामान एती हे, जथर कथर पर्रा हमर घर। ये जो कि रात कन के भात संगवारी हे, जो कि कोई खाइस नहीं ढंग से, बच घल हे। एला बनाबो हमन बघारे भात। अभी चना ल तलत हे संगवारी हो, देखा दे। एती पीछू मोर दीदी हे, जो कि काबर वीडियो बनाथस, अइसे बोलथे संगवारी हो। ता अइसने बनाबे कहा, देखा संगवारी हो, कैसे टाइप से कहाथे, देख सकत हा। एमन ना संगवारी हो, जब भी कुछ वीडियो वीडियो बनाहा ना, तेमा रोक टोक करथे संगवारी हो, ए बन मत बनाया कर, कैसे कैसे बनाथस, अइसे कैसे। तो मैं एमन ला बोलथा संगवारी हो, देखा एक दिन अइसे कहिके बनाहा, ई वीडियो, ई कैमरा में तुमन आए तरस अइसे कहिके। तो आप मन सपोर्ट करे त होही संगवारी हो। तो चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दे रहो। अउ ए दे आगी बरत नहीं संगवारी हो। संगवारी हो, अभी जो कि मैं बनात रहें एती बघारे भात, तो हमर दाई जो कि एक ठो सांप मार दे, का सांप हे, चला पूछथन दाई करा। ए दे देखा संगवारी हो। का सांप हे दाई? डोढ़िया सांप हे कहा संगवारी हो। कति मेर मार दे दाई? कति कर रहिस हे? एती गाय गरवा साइड रहिस संगवारी हो, डोढ़िया सांप जो कि दाई मार दे। देख तो दाई धरे हे दे डंडा म, ए दे, ए दे, बने जबर संगवारी हो ए दे। राख लती ओ घर म कर। एल कइसे करबे दाई? अब भूंज के खास नहीं? हाँ, खा लेन तुमन। तेत खाथस का? ओ कुरिया म कर रे, अजी कच्चा। देखा संगवारी हो, ए दे सांप। सांप के मुड़ी ए दे, ए दे। मार दे, डब्बा म भर दिस संगवारी ह, अब एला रांध के खाही दाई ह बाद म। तो चला चलथन संगवारी, एती हमर चना जो कि जर भुंजा गे होही, तलत रहेन ते ह। हट, हट दीदी, हट, हट ना दीदी। तो संगवारी हो, अब जो कि चना तला गे होही मोर ख्याल से, ओतेक टाइम ले तरत हंव। तो अब हेरत हंव संगवारी हो चना ला तल के। आप मन कभी बघारे भात म चना डाल के खाए धन नइ खाए, बताहा संगवारी हो। कोन कोन बनाथे मोर सही अइसने कछु कहीं, तो कमेंट में बताहा संगवारी हो। तो संगवारी हो, अब मैं डालने वाला हाँ जीरा है कि सरसों, देखे बर लगही संगवारी हो, मैं खुद नहीं जाना। तो ए हरे जीरा, अब हमन जीरा डाल के बनाबो संगवारी हो। जीरा डालने वाला हमें हम थोड़ा सा जीरा डालें हल्का, ओकर बाद हमन डालबो संगवारी हो एमा मिर्चा, कच्चा मिर्चा संगवारी हो, ये गया कच्चा मिर्चा। कच्चा मिर्चा के बाद हमन डालबो एम प्याज। मैं वैसे रांधे नहीं जाना संगवारी हो, लेकिन अलवा जलवा बना लेथंव। देखा संगवारी, इसने रांधथा था नहीं रांधथा, तुमन बताहा कमेंट में। अब प्याज डाले के बाद मैं डालहूँ संगवारी हो एमा टमाटर, जो कि हमर कोती एती पताल कहिथे संगवारी हो, आप मन कोती का बोलथे बताहा। पानी फेर बढ़ गे संगवारी हो, जो कि हल्का हल्का गिरत रिहिस ते ह फेर बढ़ गे और लगातार गिरतेच हे संगवारी हो, पानी ह रुके के नाम नहीं लेथे। देखा, हम एदी पीछे साइड कोला साइड बैठे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हा जो कि भात ला कर चुके हंव। अब मैं डालत हूँ हल्दी, मिर्चा, नमक। संगवारी हो, एमा मैं डाल चुके हंव अब हल्दी, मिर्चा, नमक। देखा ये दे, अब थोड़ा हल्का हल्का भुंजान दे संगवारी हो, ओकर बाद हमन निकालबो, ओकर बाद खाबो संगवारी हो। तो संगवारी हो, अब जो है रेडी हो चुके हे, देख सकत हा आप मन। बघारे भात, जो कि अइसने रांधथे संगवारी हो, अइसने बनथे। हालांकि आप मन बताहा कैसे हे। तो संगवारी हो, जैसे कि अब मोर बन चुके हे बघारे भात, तो अब मैं बैठ गया संगवारी हो खाए मा। एती मोर पास फुटू साग भी हे अउ दार भी हे संगवारी हो, जो कि मैं बैठ घले हंव। देख सकत हे। तो अब खाना खा के बाद मिलथन संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय।